पोइ हीअ जेको 28वीं तरमीम जी ॻाल्हि पिया था कनि, मतिलबु छा ई वाक़ई 28वीं तरमीम का अचे पई हिन महिल सां, या वरी पीपल्स पार्टी खे जॾहिं कंहिं ॿिए मामले ते ॾंडो ईंदो आहे त पोइ वरी अहिड़े क़िस्म जी शयूं करे पोइ थोरो कोशिशि कंदी आहे त अवामी हमदर्दियूं हासिलु कजनि? आहे छा को? ॾिसो, तरमीमूं त थींदियूं रहंदियूं आहिनि, ऐं 28वीं तरमीम में मसौदो छा आहे त ॻाल्हायूं। अञा त अहिड़ी शइ आहे। हाणे रुॻो ख़दशनि ते पिया ॻाल्हायूं त लोकल गवर्नमेंट जो निज़ाम में सभु खाता था ॾेई छॾीनि, ऐं 3rd tier जेको आहे उनजे ज़रिए सेंट्रलाइज़ 1 यूनिट फॉर्म ऑफ गवर्नमेंट हले, या इंतिज़ामी तौर ते फेडरल टेरिटरी थी वञे कराची या ॿिया, इहे सभु ख़बरूं आहिनि। 2 पाणीअ जा मनसूबा पोएं साल मावराए आइन असांजे सदर साहब इनिशिएट कराए छॾिया, जेको 8 जुलाई 2024 जो थिए थो, जंहिंजा मिनट्स आउट थिया जंहिंजे ख़िलाफ़ मूवमेंट हली। हिन अॼु ताईं बि डिनाए था कनि, वरी त असां भले डिनाए कनि, पर पाणी ईअं ॾेई छॾियो। ज़मीनूं जेके ॾिनियूं आहिनि उहे अञा ताईं बि वज़ीर लाइ वापसि कोन वरितियूं आहिनि। तव्हांखे यादि हूंदो त ॿेट जॾहिं ॾिना ऐं PTI जे गवर्नमेंट में, त हिते नेशनलिस्ट गोड़ कयो त उहो पोइ डीनोटिफाई कयूं त उहा ॿेट असीं कोन था ॾियूं, छो त उहे ॿेट प्रोटेक्टेड हुआ रामसर एग्रीमेंट में इन्वायरमेंट लाइ, वेटलैंड्स में। 18वीं तरमीम जेका मजमूई तौर ते मुल्क जे उन वक़्त ते पाकिस्तान पीपल्स पार्टी, नून लीग, ANP, नेशनल पार्टी, BNP, खोड़ जमायतूं जिन जो गॾियल हिकिड़े मसौदे सां 18वीं तरमीम आई त प्रोविंशियल ऑटोनॉमी खे एड्रेस कजे। उन जो हिन वक़्त ते 18 हींअर 27 जेके तरमीमूं आयूं नव, उन्हनि में अध खां मथे कारोमो थी चुको आहे, ख़तमु थी चुकियो आहे। जॾहिं वसाइल विया हलिया, ॿियो 18 तरमीम हूं जेके मिनिस्ट्रियूं हुयूं डिवॉल्व करणियूं, उहे 17 मिनिस्ट्रियूं डिवॉल्व कोन थियूं, उहे वापसि अचनि न, ॿिए नाले सां वरी बरक़रार रहियूं। न सिर्फ़ु एतिरो, पर हाणे जेके प्रोविंशियल सब्जेक्ट आहे उन्हनि जूं अथॉरिटीज़ ठही वियूं, ऐं उहे हिन पीपल्स पार्टी गवर्नमेंट ठाहे ॾियूं। कोस्टल डेवलपमेंट अथॉरिटी, सिंध कोल अथॉरिटी माना मिल्कियत तव्हांजी आहे, उनजी ऑफिस इस्लामाबाद हूंदी, ऐं उनजो हेड जेको MD हूंदो सो ॿाहिरियों हूंदो। ही जेके हिननि ॾोह कया आहिनि उन्हनि ते पर्दो विझण लाइ असीं 18 तरमीम न, 18 में बचियो छा आहे? 17 मिनिस्ट्रियूं जेके 2011 में फ़ैसिलो थियो आहे डिवॉल्व न थियूं आहिनि। कोल जेको हो सो प्रोविंशियल सब्जेक्ट हो, अथॉरिटी ठाहे हाणे 50% हिसेदार मर्कज़, यानी कोल तव्हां ॾेई छॾियो, हिकिड़ा असेट्स ॾेई छॾिया। ॿी हुई असांजो नाणो, हाणे 12 ट्रिलियन 12 पदम जॾहिं विरहाइजणा आहिनि त 52 पंजाब खे मिलणा आहिनि, 24 24.5 सिंध खे मिलणा आहिनि, ऐं 14 मिलणा आहिनि KP खे, ऐं 9 मिलणा आहिनि बलोचिस्तान खे। हाणे इहा डिवीज़न जेका आहे, इन मां जेॾीमहिल तव्हां 12 मां कढी छॾी पेट्रोलियम डेवलपमेंट लेवी, हाणे वरी ॿियो कढण वारा आहिनि, इहो वरी ॿुधाए छॾियां छा इहो हींअर नओं रिफॉर्म अचण जो आहे। चवनि था त जेको इनकम सपोर्ट प्रोग्राम आहे उनखे बि सूबा खणी वञे, उहो पंहिंजे हिसे मां माना हिकिड़ो वरी ॿियो पदम या हिकिड़ो वधीक ट्रिलियन घटिबो। त जॾहिं 12 ट्रिलियन विराइबा त सिंध जे हिसे में 2 ट्रिलियन ईंदा, 2 पदम ईंदा। सिंध जी ॾिसो जेका डेवलपमेंट बजट ठहे थी उहा 1 ट्रिलियन खां थोरो घटि थी ठहे लॻभॻि, ऐं बाक़ी एडमिनिस्ट्रेटिव थी थिए। जेका 2 खां मथे मिले थी उहा जेकॾहिं मिलंदी वञी 1 ट्रिलियन में न मिलंदी, 1.5 ट्रिलियन मिलंदी त सिंध जी डेवलपमेंट। त उन करे तव्हांजे सुवाल ते वरी वापसि अचां, डेग थी वई त हिननि जो जेके गुनाह कया अथनि 2022 खां वठी 26 ताईं जेके आइन में तरमीमूं ऐं 18 तरमीम अमलनि ख़राबु करे छॾी अथनि। हिकु ॿियो 18 सालनि जी गवर्नमेंट में जेके जंहिं नमूने सां हिननि करप्शन, बेईमानी, नाअहली ऐं कई आहे, या अञा ताईं 2 हथनि सां लुटीनि पिया करप्ट कामोरनि सां गॾिजी, उन में राय आमा इंतिहाई ख़राबु हिननि जे बारे में ठहियलु। ऐं माण्हुनि में रहंदड़ माण्हू आहियां, ऐं ख़ासि में ड्राइंग रूम पॉलिटिक्स मूंखे ईंदी कान्हे, मूंखे ईंदी सिर्फ़ु स्ट्रीट पॉलिटिक्स आहे। उन करे स्ट्रीट ते रहण वारो माण्हू आहियां, हुन लाइ राय आमा ख़राबु आहे। उन राय आमा में हिकिड़ो पहलवान थियण था चाहिनि या वरी मासूम थियण था चाहिनि, सो उन मासूमियत खे एक्सपोज़ कजे। 28 तरमीम खे जेको घणो पिया चवनि उन में पिया दिफ़ा कनि। बाक़ी असां ज़रूरु इन्हनि ते अखि ज़रूरु आहे, छो त माज़ीअ खां वठी यूनिटी फॉर्म ऑफ गवर्नमेंट, सूबा ख़तमु या सूबा कमज़ोर, और बल्दियाती डेवलपमेंट सॼी बल्दियात खे ॾेई छॾियो, सूबो हिकिड़ी पोस्ट ऑफिस थिए ऐं मर्कज़ वटि सॼी सभु खाता हुजनि,
इहो हिकिड़ो मैंटेलिटी मर्कज़ परस्त सियासतदाननि जी, पीपल्स पार्टी, नून लीग, काफ लीग, जेके बि हुजनि, PTI, रही आहे हुननि जो नज़रियो इहो आहे त इन मैंटेलिटी खे असांखे थ्रेट आहे। जेकॾहिं अहिड़े क़िस्म जो इनखे चइबो ॿिठो बल्दियाती निज़ाम खे सादे लफ़्ज़नि में इहो आहे, आणण जा ख़दशा आहिनि जेके 28 आहिनि तरवीयूं। उन लाइ मूं कुझु मोहरा ॾिठा आहिनि जेके अपोज़िशन जा बि, त उन ते कमु कनि पिया ऐं रायनामा ठाहिण जी कोशिशि पिया कनि। कॾहिं के सहाफ़ी था अचनि, कॾहिं के एक्स पॉलिटिशियंस था अचनि त एक तरमीम आवाम के लिए, माना इहो बल्दियात खे ऐं फितनूं फैलाइण जी कोशिशि पिया कनि। ही फेडरली कंट्रोल थिए असांजो कैपिटल, त इन्हनि ते असांजी नज़र आहे। जेकॾहिं इहो 28 तरमीम आयो त असीं भरपूर मुखालफ़त कंदा।